अगर आप भी चाहते हैं सूरज फिल्म्स के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल कलर के बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। हरे राम भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हरे राम भैया के जिंदाबाद जितेंद्र कुमार। हरे राम भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भैया के जिंदाबाद के बसो बउआ गड़िया में सोर भइल बा, इनो के ही नमाया जोड़ भइल बा। गौआ नगरिया में सोर भइल बा, इनो के ही नमाया जोड़ भइल बा। असो हरे राम भैया के जितावे के बा, असो हरे राम भैया के जितावे के बा। चाची इनही के विजयी बनावे के बा, डुमर सन के मुखिया बनावे के बा। हरे राम भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हरे राम भैया के जितावे के बा। हरे राम भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गाँव घर के बेटा हुए सुनी है पुकार, इन्हीं के मौका दी एक बार। गाँव घर के बेटा हुए सुनी है पुकार, इन्हीं के मौका दी एक बार। अब विरोधियों के झांसा में ना आवे के बाद, अब विरोधियों के झांसा में ना आवे के बाद। चाची इन्हीं के मुखिया बनावे के बाद, अब की हरे राम भैया के जितावे के बाद। हरे राम भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हरे राम भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सारा गरीबवन पहुए सहायक, इन्हीं के चुनी बारे मुखिया हो लायक। सारा गरीबवन पहुए सहायक, इन्हीं के चुनी बारे मुखिया हो लायक। असो हर घर में दीपक जलावे के बाद, असो हर घर में दीपक जलावे के बाद। भाभी इन्हीं के मुखिया बनावे के बाद, असो हरे राम भैया के जितावे के बाद। बउआ नगरिया में सोर भइल बा, इनो के ही नमाया जोड़ भइल बा। असो हरे राम भैया के जितावे के बाद, असो हरे राम भैया के जितावे के बाद। चाची इनही के विजयी बनावे के बाद, डुमर सन के मुखिया बनावे के बाद। आरके रिकॉर्डिंग स्टूडियो मसरक।